बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोम्याच्या बडव्यांवर एकीच बेडली आणि ती पवित्र संभाळली नमान मरिये कृपेन भरले समुद्र शास्त्री आम्ही तर तू सदी आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले समजे साकर तुझ्या सगळ्याप्रमाणे म्हणजे त्यांचा नमान मरिये कृपेन भरले समुद्र शास्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू मध्यंती देवाचे आपल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस झालो आणि आमच्या मध्ये येलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र शास्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू मध्यंती देवाचे आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भाग्यवंती देवाची माई आम्हापासून विनंती कर माग्या येसुम्या बडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्ता मनुष्य पण घेतले आम्ही त्याच्या कष्ट आणि कुसर जीवनपणाचा आनंद आम्ही पावशे तुझे कृपा आमच्या अंतस्करण निवृत्त म्हणून आम्ही मागता त्यास ख्रिस्त आमच्या समया रिफात आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या सदा सर्वता आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या सर्वथा आमेन. देवा केल्या भडव्या आमेन. शासनाचा विषय दितांका येसम्या आणि निरंतर प्रकाशांच्या पंपदी समाधाने ते विषय ठेवले आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज अमका येऊ, तुझी कुशी जशी सरकार जाता तशी या संसारात जाव. आमचे आमची पातका बघोस आणि आमका ताळणे पडो दीनका आमका निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाचे माये आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वथा आमेन. ह्या सकाळच्या वेळा दोन्ही हात आमच्या काळजाच्या दौऱ्या आमच्या डोळ्या मी तंप्या. Psalm 15:8 Psalm 15:7-8 म्हाका बूध दिता त्या सर्वेस्पराची हांव स्तुती करता. रातचे लेगून म्हजे काळीज म्हाका शिकयता. म्हाका बूध दिता त्या सर्वेस्पराची हांव स्तुती करता. रातचे लेगून म्हजे काळीज म्हाका शिकयता. राती लेगून हांव निदोन आसल्या वेळार समेत म्हजे काळीज म्हाका शिकयता. हांव निदन आसल्या वेळार समेत म्हजे काळीज त्या समयाची स्तुती गायता. हांव निदोन आसल्या वेळार समेत म्हजे काळीज ताची उतरां नियाळता. हांव निदोन आसल्या वेळार समेत म्हजे काळीज म्हजो स्पिरीट ताचे लागीं उलयता. सर्वेस्पराक हांव सदांच म्हज्या दोळ्या मुखार दवरता. म्हज्या उजव्याक तो आसा देखून हांव केदीं चलचो ना. आज म्हाका हालोक एक पावस येवंक जाल्यार हांव हालचो ना. कित्याक म्हज्या बोगलेन जो आसा ताका हालोवंक कोणाच्यानी साथ ना.
तो म्हज्या आणि तुझ्या बगले कसा, म्हज्या आणि तुझ्या बगलेक तो आसा. आज म्हजे आणि तुझे जिवीत त्या जेजू म्हणल्या खडपाचेर बांदून आसा. जेजून म्हणले, जेजूनच म्हणले. आज आमच्या घराची बुन्याद, आमच्या जिविताची बुन्याद आम्ही जेजू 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 म्हणल्या त्या व्यक्तीचेर बांधल्या. आज आम्ही हर एकली कितले जण या मॉर्निंग मनाच्या मग्नात हर एका दिवसा कमिटेड जाऊन सकाळी उठून मी बसतात. सगळ्यांचे जीवित जेजू म्हणल्या खडपाचेर बांधून घाल. आज कितले जण सकाळी उठून पहिले ब्रदर प्रकाशाचे सकाळीचे मागणे ऐकतात, त्या उतरात भळवून जातात, त्या उतराने आपल्याला कसं भरून घेतात. एक देवाचे उतर हर एका दिसा आमच्या जीवितात जे किती गरज असा ते सगळे प्रोव्हाइड करता. त्या देखून आम्ही त्या उतराने भरोंग जाय. त्या देखून कालच्या दिवसा सांगले दुसऱ्या रायाचे पुस्तक 13वा अध्याय 20 आणि 21 वळ कंटिन्यू वासा. असं तुम्ही कितल्या जणांनी वाचला, ती कितल्या तुम्ही एक अनुभव जोडला, ते उतर तुमच्या जीवितान कितले वावर नसा. होय, Psalm 119, 105. सोम्या, तुझे उतर म्हज्या पावलांक देवो, उजवाड म्हज्या वाटेचो उजवाड. यो बायबल ये देवाचे उतर आमच्या पावलांक दिवो जावन आसा. आमच्या पावलांक दिवो जावन आसा. मका आणि तुका देवो जावन असल्या त्या सोम्याच्या त्या खुरपे खातीर आम्ही हरका दिवया. Psalm 62:7. देवा थंय आसा मुजे थारण, मुजी ओडवीक, तो मुजे गटायेचे खडप, देवच मुजो आसरो. देवा थंय आसा मुजे थारण, ताचे थंय आसा मुजे थारण, ताचे थंय आसा मुजे थारण, त्या सोम्या थंय आसा मुजे थारण. तो सोमी आज मका आणि तुका आसरो जावन आसा. आमच्या आसराचे खडप तो जावन आसा. आमचे दोन्ही हात जाता जाल्यार उक्ते दवरया आमच्या मुखार, वयर उबारन उक्ते दवरया त्या सोम्या मुखार. आज त्या सोम्याक आमी सांगया, आमी सगळे मायकान म्यूट करया जाय जाल्यार सगळे मायकान म्यूट करया आणि आमचे दोळे धांपया. दोन्ही हात नीट उक्ते दवरया. दोन्ही हात नीट उक्ते दवरया त्या सोम्या मुखार. हे सोम्याक सांगया, सोम्या तू मुजे घटायेचे खडप, तू मुजो आसरो. सांगया सोम्या, सोम्या तू मुजे घटायेचे खडप, तू मुजो आसरो. जेजू तू मुझ्या घटायेचे खडप, तू मुजो आसरो. या समोराच्या दिसा सोम्या जेजू
सोम्या जेजू तू म्हाका घटाय दितलो आसरो जावन आसाय. तू म्हाका तू घटाय म्हाका दितलो घटाय आसरो दितलो जावन आसरो आसाय. तू जावन म्हाका आसाय. उबारून धरतलो तो देव जावन आसाय. तू म्हाका उबारून उबार धरतलो तो देव जावन जावन आसाय. आसाय. Isaiah 41:10. Isaiah 41:10. 41:10. Isaiah 41:10. Isaiah Isaiah 41:10. 41:10. हांव पडटाना हांव हांव पडटाना म्हजो उजवा हात धरन. म्हजो उजवा हात धरन धरसो उठोन धरसो. पटून धरसो. उखलूसो उखलून उखलून धरसो. धरसो. म्हजो सर्गीसो. म्हजो म्हजो सर्गीचो. सर्गीचो तूं बाप जावन आसाय. तू बाप जावन बाप आसाय. जावन आसाय. सोम्या जेजू सोम्या सोम्या जेजू जेजू आयच्या दिसा आयच्या आयच्या दिसा दिसा हांवें म्हजी मेटां काडटाना हांवें म्हजी मेटां काडटाना हांवें निसळोन पडनतल्या परी हांवें हांवें निसरोन निसरोन पडनासल्या पडनातल्या बरी हांवें निसळोन पडनतल्या परी हांवें हांवें निसरोन निसरोन पडनासल्या पडनातल्या बरी म्हाका सांबाळसो देव तूं जावन आसाय. म्हाका म्हाका सांबाळसो सांबाळसो देव तूं तूं जावन जावन आसाय. आसाय. म्हजी मेटां म्हजी मेटां म्हजी मेटां थीर जाग्यार लिंगड थीर जाग्यार जाग्यार थीर जाग्यार धीर थीर जाग्यार जाग्यार दवरसो देव दवरसो दवरसो देव तूं जावन आसाय. तूं तूं जावन जावन आसाय. आसाय. सोम्या जेजू सोम्या सोम्या जेजू जेजू आयच्या दिसा आयच्या आयच्या दिसा दिसा या सोमाराच्या दिसा ह्या सोमाराच्या दिसा दिसा म्हज्या जिवितांत म्हज्या म्हज्या जिवितांत जिवितांत परत उजवाड फांकय. परत उजवाड परत फांकय. उजवाड फांकय. तुजी कृपा वाडय. तुझी तुजी कृपा वडय. वळय. तुजी सकत देवय. तुझी सकत देवय. सोम्या जेजू सोम्या जेजू मुझे जिवीत म्हजे म्हजें जिवीत जिवीत आवयच्या गर्भांत हांव आवयच्या गर्भांत हांव येदोळ मुशेरचें येदोळ मुशेरचें म्हज्या माथ्याच्या केसांत हांव म्हज्या म्हज्या माथ्याच्या माथ्याच्या केसांत हांव केसांत हांव पांयांचे नक्षे पर्यंत पांयांच्या पांयांचे नाक्षेपर्यंत नक्षे पर्यंत तुज्या तुज्या भोव पवित्र भोव भोव पवित्र पवित्र अमोलिक रक्तान आमोलीक अमोलिक रक्तान रक्तान धुवन नितळ कर. धुवून धुवून नितळ कर. नितळ कर. धुवन नितळ कर. धुवून धुवून नितळ नितळ कर. कर. धुवन नितळ कर. धुवून धुवून नितळ नितळ कर कर. बाबा. जेजू जेजू मुझे कुटुंब म्हजें कुटुंब म्हज्या कुटुंबाच्या म्हज्या म्हज्या कुटुंबाच्या कुटुंबाच्या हर एक संद्यान हर हर एका एका संध्याक संध्याक सोम्या जेजू सोम्या जेजू जेजू तुझ्या भोव पवित्र तुज्या तुझ्या भोव भोव पवित्र अमोलिक रक्तान आमोलीक अमोलिक रक्तान रक्तान नितळ कर सोम्या. नितळ कर सोम्या. सोम्या. नितळ कर सोम्या. नितळ कर कर सोम्या. सोम्या. शुद्ध कर सोम्या. शुद्ध कर सोम्या. सोम्या. हर एक असकत काय हर एक अस्कत काय हर एक खावजेणी हर एक खावजेणी हर एक भिरांत हर एक विरांत हर एक असकत कायची सकत हर एक अस्कत कायची सकत तुझ्या तुझ्या भोव पवित्र भोव पवित्र अमोलिक रक्तान पडून आमोलीक रक्तान तुझ्या कुर्सामळान पडून दे. तुझ्या कुर्सा मुळात पडून दे. मुजी कूड म्हजी कूड तुझे मंदिर तुझे मंदिर तुझे मंदिर प्रेम आमचो दुनिया दोयरूबारी संग्या मुजी कूड म्हजी कूड देवाचे तुझे मंदिर देवाचे देवाचे मंदिर मंदिर मुजी कूड म्हजी कूड संग्या देवाचे मंदिर देवाचे मंदिर मुजी कूड म्हजी कूड देवाचे मंदिर मंदिर म्हजी संग्या मुजी कूड कूड देवाचे मंदिर देवाचे मंदिर मुजी म्हजी कूड देवाचे कूड मंदिर देवाचे मंदिर मुजी म्हजी कूड कूड देवाचे मंदिर देवाचे मंदिर मुजी म्हजी कूड कूड देवाचे देवाचे मंदिर देवाचे मुजी मंदिर कूड देवाचे मंदिर देवाचे मंदिर आमच्या अस्कत करता त्या हर एका सत्तेक संग्या मुजी कूड देवाचे मंदिर संग्या कंटिन्यू
मुजीकूड देवाचे मंदिर, मुजीकूड देवाचे मंदिर, मुजीकूड देवाचे मंदिर. त्रिएक असकत काय जे सकत याकडे सोडणं तरी सगळं जेजू मुजीकूड देवाचे मंदिर, मुजीकूड देवाचे मंदिर. सैताना मुजीकूड देवाचे मंदिर, सैताना मुजीकूड देवाचे मंदिर. तुका मुझे ते कसर सदी करना कसरी से पोतरी ना मुझे ते देवा सोत मोजियता, मुझे ते देवा सोत मोजियता. सांगा मुझे ते देवा सोत मोजियता, आत्मा देवा सोत मोजियता, मुझे देवा सोत मोजियता, मुझे ते देवा सोत मोजियता, मुझे ते देवा सोत मोजियता. सांगा मुझे ते देवा सोत मोजियता, मुझे ते देवा सोत मोजियता, सांगा सांगा मुझे ते सांगा देवा सांगा सोत मोजियता, मुझे ते उसरा देवा उसरा सोत मोजियता, तुमच्या मुझे ते कितले देवा असकत काय या कुडी तसा त्या कुडी त्या असकत काय सांगा मुझे ते देवा सोत मोसा, मुझे ते देवा सोत मोसा. सावला सोरत वेलो सावला कर धावडा येतो, सावला कर धावून देवाची स्वतः प्रगट करून केलो तो भाव संपवायच्या विषयाने आता का सरे येलो आमचे ते असा आमचे ते असा आमचे ते असा सावला ते आसलो आत्मा धडायला धावीत स्तुती करताना धावणे तक्स देवाचो आत्मा याकडे आमचे ते निवास करता, आमचे ते निवास करता, आमचे ते निवास करता. कंटिन्यू सांगा देवाचो आत्मा मुझे ते निवास करता, आमचे ते देवाचो आत्मा निवास करता, देवाचो आत्मा मुझे ते निवास करता. सांगा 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 क्लेम करा क्लेम करा क्लेम करा. बरा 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 दि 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 जेजू. शिरा बरा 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 शिरा बरा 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 बरा. जेजू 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 शिरा बरा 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 बरा. जेजू एक नाम पडसा, जेजू फक्त म्हणून येते सा. सांगा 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 तुमची कुडियाकडे प्रेम सते असा, कुडियाकडे तुमच्या कुडीत असले असं सोडण्यात असा. देवाचे उतर बळवंत, देवाचे उतर बळवंत पाठीत असले पाठीच्या काळात मध्ये वैल्यासाठी तुका धरले पर्यंत सर याकडे तुका सोडण्यात यासाठी तुका सोडण्यात असा. यू हॅव बीन रिलीज, यू आर रिलीज, यू आर रिलीज्ड इन द नेम ऑफ जीसस. जेजू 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 जेजू. सांग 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 जेजू जेजू जेजू. क्लेम कर क्लेम कर. शिरा बरा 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 बरा. हालेलुया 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 रिया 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 हालेलुया. शिरा बरा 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 बरा. जेजू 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 तुझ्या बघले किती असा, तुझ्या कुडीत असले असं काय तुझी कुड बोल ना बोल असा. जेजू तुझ्या कुडीत बोल देते असा, जेजू तुझ्या कुडीत बोल देते असा. शिरा बरा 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 बरा. जेजू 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 जेजू. अपया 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 अपया. जेजू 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 जेजू. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 पदवी पदवी पदवी. रिया शरा बरा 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. जेजू जेजू वर्ड करताना दोन्ही हात वर स्तुती करा, घट्ट धरा स्तुती करा. हालेलुया हालेलुया. एक घट्ट धरा, एक घट्ट धरा स्तुती करा, घट्ट धरा स्तुती करा, स्तुती करा. कंटिन्यू माईक अनम्यूट करा स्तुती करा, अनम्यूट करा स्तुती करा. बरा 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 बरा. जेजू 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 जेजू. घट्ट धरा स्तुती करा स्तुती करा स्तुती करा. बरा बरा बरा. जेसूचे सगळ्यात वळण येते असा, जेसूचे सगळ्याकडे वळण येते असा. जेजू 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 जेजू. तुझे तयार असल्या पाहून सकना पाहून सकना पाहून सकना. जेसूच्या नावात जेसूच्या नावात फरमाईता, जेसूच्या नावात फरमाईता.
समस्याकडे गोंधळाचे समस्ये जेजूक समर्पण दे. जेजूक समर्पण दे. यार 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 बरा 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 जेजू. राईट साइडीन पडते सकयल कोणाक टीचर कितें प्रॉब्लेम आसा जावं पुरो युट्रसाचे प्रॉब्लेम आसा जावं पुरो जेजू याकडे आपण असा स्पर्श करनासा जेजू जे सगळं थोडं देते असा. जेजू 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 हालेलुया. जेजू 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 शिरा बरा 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 बरा. हालेलुया हालेलुया. जेजू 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 पदवी जेजू पदवी जेजू पदवी जेजू पदवी जेजू पदवी जेजू पदवी जेजू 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 जेजू. लेफ्ट पायाचे दोपराचे काटेचे दुख जेजू आपडतोय असा. जेजू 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 जेजू. राईट हाताच्या रिस्ता लागी कोणाकी ते जर एक तर थर्ड जर अनुभव जाता जाता किती समस्या असा जेजू तुका स्पर्श करते असा. जेजू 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 जेजू. स्तुती स्तुती स्तुती. आराधना तुका आराधना तुका आराधना तुका सुम्या आराधना तुका सुम्या. रियाशराला बरा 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 बरा. जीसस जीसस. मागीया विशेष समर्पण देऊन मागयास आमचे जीवी समर्पण देऊन मागया. या पहिलं कण समर्पण देऊन मागया. मागया आमचे दोन्ही हात पर्या मागया. आम्ही उतर क्लेम करूया. आज आमच्या जीवितांत ती आशीर्वादान देवान येऊ दे. देवाच्या उतराचे सकट आमच्या जीवितान वाढवून येऊ दे. कंटिन्यू 5 पटी घट्ट तळ्यान क्लेम कर मागया. जेनेसिस 12:2. तुझे तावन एक वट परजाव तुझे हांव आशीर्वाद करतलो. तुझे नाव वर्ते करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2. हांव तुझे तावन एक वट परजाव तुझे हांव आशीर्वाद करतलो. तुझे नाव वर्ते करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2. हांव तुझे तावन एक वट करतलो. तुझे हांव आशीर्वाद करतलो आणि तुझे नाव वर्ते करतलो. तू जातलो एक आशीर्वाद. 12:2. हांव तुझे तावन एक वट परजाव आणि तुझे नाव वर्ते करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2. हांव तुझे तावन एक वट परजाव उजयतलो. तुझे तावन एक वट परजाव आशीर्वाद घालतलो आणि तुझे नाव वर्ते करतलो. तू जातलो एक आशीर्वाद. तू जातलो एक आशीर्वाद. मागया आमच्या जीवितान कितल्या जणांक कोणीय नाव पाठ केल्ले एक्सपिरियन्स असा याकडे समर्पण दिया. आज जेसू तुमकां स्पर्श करता. साम 147:3. पापसल्ली काळजां तो बरी करता आणि तांचे गायी तो बांधता. आज आमच्या जिवितांत एक घडीभर पाठी वचून पळया. कितलेशे फावटी पळय आमचे नाव पाठ केला आणि ती दूख आनीकी आमच्या काळजान दवरल्या. एका कोणशार आसा तितून त्या व्यक्तीक बोगसूंक जावना. आज त्या व्यक्तीन ते आमचे नाव पाठ केल्ल्या निमती तसले सिच्युएशन परत येताना आमी रेस्टलेस जाता, समाधान ना. आज या घडयेक ते एरिया जेजूच्या हातान समर्पण दिया. जेजूच्या नावान जेजूच्या हातान समर्पण दिया. तो सगळो जागो जेजूक भेटत द्या. जेजूच्या पवित्र अमोल्य रक्तान तो घाय कंप्लीटली दोन नितळ जावन दे. जेजूचो पवित्र मोग तो घाईयाकडे भरून येऊ दे. तो घाईयाकडे भरून येऊ दे. आमच्या कुडीच्या घायांच्या की चड घातक आमच्या आत्म्याचे घाई जावन आसात. उडास तोरी आमच्या कुडीच्या घायाच्या की
सड घातक जाऊन असत आमच्या आत्मिक गाय आंतरिक गाय अनकॉन्शियस माइंडात असत जाल्यार ते वाढून येताना ते गाय या तर आपणाकच नुकसान करतात, आपणाकच गायेत परतून त्याच्या वयर दुखयतात, या हेरांक प्रॉब्लेम करतात. आज आमचे भितर कितलीशी जाणां या समस्यांनी कष्टून आसा. आमचे उजवा हात वयर उबारया, आज येऊ तर क्लेम करमा घ्या. ते गाय कंप्लीटली आमकां सोडून वचून दी जेजूच्या नावान. ते गाय आमकां कंप्लीटली ह्या घडये येऊ तर क्लेम करतना सोडून वचून दी. जेनेसिस 12:2 हांव तुझे तावन एक वट करतलो, तुझेर हांव आशीर्वाद करतलो आणि तुझे नाव वर्ते करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2 हांव तुझे तावन एक वट करतलो, हांव तुझेर हांव आशीर्वाद करतलो आणि तुझे नाव वर्ते आणि तू जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2 हांव तुझे तावन एक वट करतलो, तुझेर हांव आशीर्वाद करतलो, तुझे नाव वर्तलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2 हांव तुझे तावन एक वट करतलो, तुझेर हांव आशीर्वाद करतलो, हांव वर्ते करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2 हांव तुझे तावन एक वट करतलो, तुझेर हांव आशीर्वाद करतलो, तुझे नाव वर्ते करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. समर्पण देऊया. आमच्या मध्ये कितलेशे जण कितेंय बिझनेस करूंक या खंयचेय काम करूंक कितेंय लायफान कितें खरें जाय म्हणल्या दिशेन कितेंय करूंक पळयतना कोणे आड पाय दिला, अजूनही रिग्रेट करनासत, त्या व्यक्तीन म्हाका आज आडवून येतले जाल्यार हांव खंयी आसता आसलो. आज तो एरिया सोम्याच्या हातान भेटून दिवया आणि जे कितें आमच्या जिवितांत आज आसा ते जेजूच्या हातांत स्वीकार करया. एक्सेप्ट इट. जावंक पुरो काजारे जिवित विशयान त्या दीस ताणें म्हाका त्या सल्याकडे काजर जावंक सोडले जाल्यार हांव आज खंयच्या परिस्थिती असली कितले बरी आसा तांचे लायफ. आज हांव हांगा सांपडला जेजूच्या हातांत हांवन. आज आमी आज ते सिच्युएशन एक्सेप्ट करा. हे जे कितें आमी आज आसा ते सोम्यान आमकां दिल्ले देणे. ते कितें आसा ते गेल्ले त्या वाटेन गेल्ले जाल्यार कितें जातलें आमचें जिवीत कोणूच नेना. ते कन्नडत एक गाद आसा, कितें दूರದ ಬೆಟ್ಟ ನುಣ್ಣಗೆ कितें आसा ते गाद पयसले the grass other side is always green आणि एका साइडीन केदळाय ग्रीनच दिसता. लागीं वचून पळयल्यार कळटा. आज आमचे हे स्टेटस हे सिच्युएशन सोम्याक समर्पण देवया. आज सोमी आमकां या आत्मीक गायातान सुटका दिवंक शकता. तुम्ही हात वयर उबारया, क्लेम करया, विशेषरान तो एरिया आज सगळ्या मेंगतामकार बसून ह्यो एरिया जेजू सांगता सगळ्या जाणां ह्या सिच्युएशन आसा. आज तो एरिया सोम्याच्या हातान भेटोवन दिवया आणि सोम्या लागीं मागा, सोम्या या गायतान म्हाका सुटका लाभय. जे कितें म्हजेर आयला ते स्वीकार करूंक म्हाका कृपा दी. दोन्ही हात वयर उबार सांगाता म्हणून 3-5 पटी रिपीट करया. परत एक पटी जेनेसिस 28:12 परत एक पटी क्लेम कर. जेनेसिस 28:12 या सांगाता म्हणून क्लेम करया.
जेनेसिस Genesis 12:2 12. हांव तुजे तावन एक वत परसा उपजयतलो तुझे नांव आशीर्वाद करतलो तुझे नांव वर्ते करतलो आणि तूं जातलो एक आशीर्वाद जेनेसिस 2 हांव तुजे तावन एक वर्सा उपजयतलो तुझे नांव आशीर्वाद करतलो आणि तुझे नांव वर्ते करतलो आणि तूं जातलो एक आशीर्वाद 12:2 हांव तुजे तावन एक वर्सा उपजयतलो तुझे नांव आशीर्वाद करतलो तुझे नांव वर्ते करतलो आणि तूं जातलो एक आशीर्वाद जेनेसिस 12:2 हांव तुजे तावन एक वर्सा उपजयतलो तुझे नांव आशीर्वाद करतलो तुझे नांव वर्ते करतलो आणि तूं जातलो एक आशीर्वाद जेनेसिस 12:2 हांव तुजे तावन एक तुझे नांव आशीर्वाद करतलो आणि तुझे नांव वर्ते करतलो आणि तूं जातलो एक आशीर्वाद नमाज कृपेन भरले समी तुझे सुवांसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू तुम्ही हातांच्या वयर पार्या विशेष तरान समर्पण दिवया कितले जणांनी हॉस्पिटेशन केल्यानंतर एडे वाचता विशेष तरान ते हर एका गरजा बसत माग्या याकडे दोन्ही हात वयर पात जुलिएट बरेट्टो गॅस्ट्रायटिस प्रॉब्लेम हिल्डा म्हणल्या बहिणीचे फायनान्शियल प्रॉब्लेम जाविटा आणि लविटाक बरे प्रपोजल मेळचे पासून लेनी वेगस अनिता शांती देसा जुलियन मस्करेनस फ्लाविया मिनेझस विशेष जे फायनान्शियल प्रॉब्लेम सुमेशतान भेटून दिव्या कोणी सगळे तिका पैसे दिवंक आसात आमच्या मध्ये कितले जणांक कोणी पैसे दिवंक आसात सुमेशतान भेटून दिव्या भाग्या विशेष सिरिल फर्नांडिस जूलिएट बरेट्टो आयवान रेगो जोवियल विशेष सुमेशतान भेटून दिव्या जूलिएट डिसोजा विनिशा माशा विशेष तांकां पर्मनंट काम मेळचें पसत जोस्लिन विशेष तरान सुमिताचो फुडार उक्ते करून दिवंक मागया एमर्सियाना डिसोजा विशेष तरान सुमेशतान भेटून एमर्सियाना कोस्टा मॉली लिविस प्रीमा फर्नांडिस लीना रॉड्रिगस विन्सी ब्रिटो विशेष समर्पण सुमिताका स्पर्श करून दी मर्सी रॉड्रिगस विशेष तुझ्या आवयक तशेंच मर्सी रॉड्रिगसाक परगवान बरें काम लाभच्या पसत समर्पण दिव्या एमर्सियाना कॉस्टची प्रॉपर्टीचे इश्यूज आणि तशेंच फायनान्शियल इश्यूज सॉल्व जावचे पसत मागया समर्पण मागया विशेष रीना म्हणल्या बहिणीचे सगळे गरज इवेत म्हणल्या बहिणीचे सगळे गरज विशेष तांच्या सोसायटीक एक बरे सेक्रेटरी एलेक्ट जावन येवचे पसत वीरा म्हणल्या बहिणीचे स्पाइन ऑपरेशन जाला विशेष कंप्लीटली सुमितका स्पर्श करून दी जेसन म्हणल्या बाबा काम मेळचे पसत रायन लेनिटा लॉयड तांकां बरें काम तांणी आशिल्ल्या परी तांकां मेळचे पसत एका बहिणीचे स्लीपिंग डिसऑर्डर येता तिका सुटका मेळचे पसत प्रतिष्ठा म्हणल्या बहिणीचे सिव्हिल आयडी तशेंच जॉब प्रॉब्लेम सॉल्व जावचे पसत एक बहीण त्यांच्या कुटुंबात समाधान स्थापित जावचे पसत मागता रीमा म्हणल्या बहिणीक डायबिटीसान सुटका मेळो आणि भुरग्यांचे देणे मेळचे पसत मागे विशेष इवेत म्हणल्या बहिणीची एक जागाचे जागो प्रॉपर्टी इश्यूज जे सेल जावचे पसत नेविला मायग्रेन सुटका मेळचे पसत संज्ञा विशेष लीना कॉर्डा विशेष समर्पण मागे विशेष दुबईत घर सत्य आसा माग्या कितले जना परगवांत सारखे शेल्टर मेळनासतना कश्ट आसा समर्पण दिव्या अपोलिन म्हणल्या बहिणीचे लेफ्ट नी पेन येता लेफ्ट दांटेचे दुख येता पांचच्या कडेचे दुख येता कंप्लीट रिलीफ मेळचे पसत माग्या समर्पण दिव्या विशेष लिंटन ब्रिटो विशेष
टॉन्सिल्स जावन सुटका मेळचे पसत डिओडिटा रिबेल्लो विशेषरान लेफ्ट पायांत असले दुख आणि रिमॅटेड आर्थरायटिस विशेष सुमी स्पर्श करून दी राश्मिता म्हणले बाणे कितले जण PCOD प्रॉब्लेम आसता आसात मागे विषय थायरॉइड फायब्रॉइड्स समस्ये लिओनोर फर्नांडिस विशेषरान त्याच्या भुरग्यापासून चेडवापासून मागते असा भुरग्याच्या दाण्या मेळच्या पासून लाविना म्हणल्या बहिणी समर्पण दिव्या आज बर्थडे सेलिब्रेट करता विशेषरान गीता म्हणल्या बहिणी समर्पण दिव्या मागे विशेषरान एलियन आणि वेलांकी म्हणल्या भुरग्यांक सुमी स्पर्श करून दी मागे विशेषरान जॉयस म्हणल्या बहिणीक वेन्स प्रॉब्लेम येतात सुटका मेळचे पासून समर्पण दिव्या मागे विशेषरान एका बहिणीची ऍक्सिडेंट केस चलून आसा या केसींतल्यान सुटका मेळचे पासून मागे विशेषरान दोन्ही हातांच्या वयर पार्या एकडे बर घट्ट तळा आम्ही स्तुती करूया घट्ट तळा आता समर्पण दिव्या कांटीने स्तुती करूया समर्पण दिव्या विशेष आईना जियान्ना जानिक विजय इवेत लीना मेलविन शरल सोनल टेरेसा प्रतिष्ठा अनिता आश्लिन लांसी लनित लीना डिसोजा दुआस डेरिन फ्लोरिन रेगो पिझा मेरी जेन अनोरा बेनेडिक्टा जेशल जेनेसिया जिशल सिंड्रेला जेम्स जॉइस माइकल जूलियट स्टेफानी जेसन स्टीफन लीना कॉर्डा लीना वाज लिडविन वलेरियन सोनल ऑर्डलिन मार्गरेट हेनरी विस्टन मिल्बर्न मारिया नैन्सी लोबो प्रिया अनिल अग्नेलो बिन्ना अलगर गिल्बर्ट रीटा डिसोजा सोनिया तारा रीना अरुण टेरेसा काश्मीर ट्रॅव्हल विशेष सगळ्या समाजात समर्पण देऊया याकडे विशेष मागे स्पर्श हरियकला याकडे लक्ष बसत राईट हाताच्या गाठीन दुःख असा जेसू याकडे स्पर्श करण्याचा हालेलुया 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 सोम्या जेसू आज चालून तो कर गयत सोम्या आज थोडं वेळ हजरपणात राहून मागण्या करून तुझ्या कृपा आपल्यापासून कितल्या जण तुझ्या भुरग्यांक सांगत आपल्यापासून आज दिवस कितले जण बर्थडे सेलिब्रेट करतात अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करतात देवाचा चरणांकडे समापिता कितले जणांचे आज इंटरव्ह्यू असा कितले ब्लड टेस्ट युरिन टेस्ट या कसलं रिपोर्ट येऊन पेट स्कॅन रिपोर्ट येऊन कितले जणांचे सर्जरी असा देवा हरियका तुझ्या भुरग्या समापिता कितले जण पैसे लागावा पॉइंट करते कितले जण परगावात मायग्रेशन ट्राय केला विसा ट्राय केला अप्लाय केला रिप्लाय वेट करण्यासाठी कितले जण IELTS OET NET एनक्लेप्स RL एक्झाम या प्रोमेट्रिक एक्झाम बरीच असतात प्रिपरेशन करण्यासाठी देवाच्या समवेत सी एंट्रन्स एक्झाम बरीच असतात नीट बरीच असतात देवा हर एक तुझ्या भुरग्यांच्या समवेत देवा स्पर्श कर हात लाय जे पवित्रत्वांवर आजच्या या समोराच्या दिवसा हर एकल्याचे जीवित आशीर्वादाचे बेसावाचे आणि कृपेचे कर देवा आमेन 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 मोरियाच्या बळवंत मध्यस्थीच्या मुखांतर जेसू ख्रिस्ताच्या नावात मागता बाप्पा आमेन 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 नवान मरिये कृपेन भरले सोमी तुझ्या सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझ्या सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू नमान मरिये कृपेन भरले सुमित्र सुबैसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या बापाचे पुताचे आणि पवित्रात्म्याचे नावे आमेन. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. विशेष कोणाकी टेस्टमनी दिवंक असल्यार आमकां तुम्ही पहिलेच इन्फॉर्म करा तुमकां आमी अवकाश दिता पहिलेच त्या वेळार तुम्ही तुमचे टेस्टमनी शेअर करिये तशेंच या बुधवारा ब्रदर दीपक
कुमार ब्रदर दीपक ताजो प्रेझेंटरशिप आसतले आणि ब्रदर एलियास कुवेलो ताजो टॉक आसतलो विशेष तरान तशेंच म्हजे पसत म्हाका फाल्यां हांव 3 दिसाच्या रिट्रीट वेता आसा हांव आसतलो मगण्याक आसतलो सकाळच्या मगण्याक आसतलो पूण हांव रिट्रीट वेता विशेष तरान म्हजे रिट्रीट बरें जावचे पसत म्हाका कुटुंब संगात वेता आसा विशेष तरान म्हाका आनी ह्या रितीरे वचो ह्या रितीरेचे सक्सेस पसत विशेष तरान म्हाका आणि कितलो विशेष परत एक पटी सांगता कितले जणांक सोम्यान बरेपण लाभयला तुमची टेस्टमनी आमकां धाडया देव तुमकां हर एकल्या आशिर्वादांनी कृपेन आनी बेसावनी बरो प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Praise Lord. the Lord. Thank you. Lord. Thank you, brother. Please Praise keep the our Lord. petitions in mind Sure. during your retreat. Sure. Thank you, brother. Thank you, brother.